अच्छा जा बताओ, टेंशन नहीं करो, हम लोकगीत भी ऐसो सुनाएं कि हमई बाई हरे भी सुन लेवे, हमए दादा भी सुन लेवे। गौर करने काय। जा बताओ, इत्तन में ब्याह की की के हो गए, हाथ उठाओ ऊपरे। हो गए? ब्याह तो हमाओ भी हो गओ, हमाए ब्याह को हो गई 10 साल है। और 5 साल तक हम ससुरारे नहीं गए। एक नियम रत हम औरन में कि जब तक दूल्हा राजा को कोनो ब्याह में बुलाओ ना जावे, घोड़ा पे हो दोबारा टीका नहीं हो जाए, जब तक दूल्हा राजा जात नहीं है। सो हम भी नहीं गए। हमाए संगाती बोले, "का हो जय सिंह राजा, ससुरारे गए एकाध दार?" हम नहीं गए एक दार। अरे बोले, तुम्हारा दिमाग खराब है। बोले, अगर तुम ससुरारे नहीं गए तो क्यों नहीं गए? नहीं काय? बोले, सबसे ज्यादा इज्जत और सबसे ज्यादा सम्मान अगर कोनो रिश्तेदारी में मिलत है तो बा है ससुरार। हमने का कह रहे? बोले, सही में। सो मैं सब जनन की बातन में आके चले गए। भैया, हम चले तो गए, हमारे संगे घटना घट गई। और आप और भी होशियार रहियो, काय का घट गई? कि जइयो जइयो हो ससुरार। रोक नहीं रहे, एक साल में तीन बेर जाओ, चार बेर जाओ, लेकिन हमारी एक बात को ध्यान रखियो का, कि जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, लेकिन ज्यादा दिना रुके नहीं रहियो हो जे बंटा डार, जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो हो जे बंटा डार। जइयो जइयो हो ससुरार, और ज्यादा दिना रुके ना रहियो, नंतर हो जे बंटा ढार। काहे के हम रुक के देखे आए कि कै दिना रुकना चाहिए। जैसे ही हम पहली बेर पहुंचे, तो का भओ? पहले दिना तो बड़ो आनंद आओ। आहा। जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी। सारी बोले, "जीजू आ गए, जीजू, जीजू, जीजू।" हमने, "अरा, अरा, अरा, हमारे आए से इतनी प्रसन्नता।" जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। हमने बा यार, मामा जी के जाओ सो पत के पानी मंगाउने आओ, बुआ जी के जाओ सो पत के पानी मंगाउने आओ। हमने कि यार, इते तो मंगाउने ही नहीं आओ पानी, इते सारी जू लेके आ गई। नहीं, हाँ, होत है स्वागत। काय? जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। और घूंघट डार के सासु आई, उनने पाँव पखारे। जैसे ही उनने पाँव परे, हमने आहा हा, हमें बड़ो गुलो गुलो लगो। हमने इते पाँव भी परे जा। घूंघट डार के सासु आ गई, उनने पाँव पखारे। ओ सारे कत के जीजा जू तुम बहुत दिनन में पधारे। पहला ही दिना दाऊ साहब, बढ़िया भओ अपनो सत्कार, बढ़िया भओ अपनो सत्कार। लेकिन तो फिर लेकिन लग गओ कि ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। अब गौर करियो, स्वागत कै दिना भओ हमाओ। चार दिना नो पूड़ी बनत रही, बन बन तरकारी। केवल 4 दिन, 4 दिना तो बहुत स्वागत भओ कि जीजा जू आज गाजर को हलुआ, जीजा जू आज सूजी को हलुआ, कि जीजा जू आज कुकड़ुकू। और का, ससुरार के स्वागतिया। चार दिना नों पूड़ी बनत रही, बन्न बन्न तरकारी, केवल चार दिन। फिर पांचवें दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। पांचवें दिन कनकउआ की भाजी, कनकउआ की भाजी और मक्का की रोटी अधबरी पर गई, केवला सो छबो। और पहला तो बेर बेर परसबे आउत ती सारी साराज सास। लो लला राम दी, एक जा गरम है, जा ले लो। देखो जा गरम है, मुलायम है। और फिर जा नी कही, पांचवें दिन एक थाली में इकट्ठी रोटी धर दई और ऊपर से भाजी धर दई कुनई बना के। वो एक बात और कह दई, सुबह हमारे हृदय में आस गई। का कह दई? बोलो। बोली, खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। परसबे को टेम नइयां। बोली, खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। अरे चाहे तुम तो परो भीतरे, चाहे घूमियो बारे। सुन के तनक लगो बेकार। लगे नहीं दाऊ साहब बेकार? हैं? जित्ते खूब गाजर को हलवा कुकड़ू को हो गई होए। हैं? और फिर भाजी रोटी, हैं? सो सुन के तनक लगो बेकार, सुन के तनक लगो बेकार। ऐसे कह रहे भज्जा हो, ज्यादा दिना रुक के ना रहियो, हो जे बंटाधार जइयो, जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। जइयो, जइयो हो ससुराल, जइयो, जइयो हो ससुराल। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। गौर कर रहे हैं आप, और अबे हमें कै दिना भए ससुरार में, कै दिना? पांच दिनों। का खाबे मिलो? भाजी रोटी। हमने भाजी रोटी कर्री करके खा लई, ऊपर से पानी पी लो। गुटक लई हमने। अब छठवें दिना का भओ, गौर करियो। का भओ? छठवें दिन फिर हारे लो आ गओ मोरो हलको सारो। छठवें दिन सारो कहनो, चलो जीजाजू हार को तो घुमा ले आएं। अरे हमने चलो। अरे छठवें दिन फिर हारे लो आ गओ मोरो हलको सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। हमने कहा रे, का कह रहो, का कह रहो? बोले जीजाजू चारो काटो। नहीं। अरे छठवें दिन फिर हारे लो आ गओ मोरो हलको सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। हमने यार, हम तुम्हारे जीजा लगत यार, चारो कटवा रहे। अरे बोले तुम तो एन जीजा लगत, लेकिन भैंसे बिना चारे की नहीं लगत। काटो चारो। अब सारे की आज्ञा। बोन सारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। भैया हमें सुनाउतन बहुत कष्टिया हो रहो, आप बीती के सुना रहे। भुन सारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। ओ 7 बजे के खड़े खड़े दिन डूबे लौट के आए। मोखों चढ़ आओ तेज बुखार। भैया, वो जैसी हमाई हो गई, ऐसी तुम और ने करवा लियो। काय? मोखों चढ़ आओ तेज बुखार। ऐसे कह रहे दद्दा हो कि ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। कै दिना हो गए हमें? 6 दिना हो गए, लेकिन हम नहीं भगे, हम नहीं भगे ससुरार से। सातवें दिन का भओ, सातै दिन सारो भओ उगारो, फूल कर दो मालस। और का? सातै दिन सारो भओ उगारो, फूल कर दो मालस। कहने जीजा तनक करे आई पिरा रई, तेल लगा के सूंठ तो दो। हम नहीं करे हम, आओ कर ले तुम। सातै दिन सारो भओ उगारो, फूल कर दो मालस। वो अकेली मालस तक नहीं रुकी भैया बात, मोरे आगे धर दए जूता, बोलो कर दो पालस। कहने जीजा जी पॉलिश कर दो। अब हमें ताव आओ सो हम अपनी भीतर बाई नू गए, घर बाई नू। नी का हो, का हो? कत्ती हमसे, देख रही तुम कत्ती, मायके चलो, मायके चलो, हैं? देख रही तुम? तमाओ भज्जा जूता दे दे, दे रहो, कह रहो, पॉलिश करो, पॉलिश करो। वे बोली, ए जी। हमनी, हाँ जी। हमनी, बताओ का कह रही? बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे। हमनी, का कह रही? कहनी, हाओ। बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे, सो हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। हमने करो पॉलिश, हमने ले सारे। हाँ? और का? बोले, जे हैं भैया हमें प्यारे और तुम आए सारे, सो हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। लेकिन जब हमने जूतन पे पॉलिश करो, सो हमाओ भीतर बाओ जय सिंह राजा जग गओ। अब हमने दिमाग लगाओ कि हम ऐसो काम करें कि ससुराल वाले क्षमा मांगे, हमारे गोड़न पे गिरे। हमने का दिमाग लगाओ? आठे दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने। हमनी घर की कन दो सो सबरे जान जाएं के जीजा जी नाराज हो गए, सो क्षमा मांगन लगे। आठे दिन जब हमने कही के हमें घरे है जाने, सो क्षमा मांगबे तो कोऊ नहीं आओ। और हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। बोले, जीजा जी, 8 दिन हो गए, 9 बजे की है, बस कर जाओ। हाँ, हमने भी सोची यार, पहले दिन आए हैं, पहली बेर आए हैं, तो कम से कम 11,000 को तो टीका हुई गई, हुई गई। हमने ले लगा दे टीका, ले। सो टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दओ। अरे टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दओ। पेलऊं तो वो कड़क हतो तो पुंगू उगे बना दओ। बोले, लो जीजा, ये खोंड़स लो। हमनी का रे, किते? बोलो, कान में। सो भैया ऐसो भओ व्यवहार कृष्णा, ऐसो भओ व्यवहार। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो ससुराल, जइयो जइयो ससुराल। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो ससुराल, जइयो जइयो ससुराल। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुराल, जइयो जइयो हो ससुराल। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार।